बाइबल असांखे रोमियो 12 में सेखारींदो आहे त असांखे हर शइ में जेकी नाप ॾिनल हूंदी आहे, प्रभु जे विश्वास ते असांखे उहो अभ्यास करणो आहे। विश्वास जो हिकु मापो ॾियणो आहे जीवन में, जेको असांजे लाइ कयो वियो आहे उन असांखे, छाकाणि त असांखे येशू उन लाइ मरियो हो, उन महिनत लॻी हुई ऐं उन मरियो हो असांजे लाइ। ऐं असां वक़्तु महिनत कंदा आहियूं निराश रहण में, ऐं असां चवंदा आहियूं त असां निराश थी विया आहियूं, मसीह जो जीवन सफल न आहे। आमीन। हिन करे असांखे विश्वास ॾियणो आहे। मसीह जे तौर ते असांजो विश्वास अंदरि हूंदो आहे ऐं असांखे उन ते कमु करणो पवंदो आहे। मूंखे ख़बर आहे तव्हांखे विश्वास लाइ जाम कुझु ख़बर आहे। मां तव्हांखे ॿुधाए सघंदी आहियां त तव्हांखे छा करणो आहे। तव्हां कहिड़े वांगुरु बर्ताव कंदा आहियो हर हफ़्ते अची करे ऐं पोइ तव्हां चवंदा ऐं मूंखे सम्झ में न ईंदो आहे त तव्हां सिखंदा बि आहियो, सम्झंदा बि आहियो, पर उन ते अमल छो न कंदा आहियो। तव्हांजे लाइ केतिरो ज़रूरी आहे तव्हां उनखे सम्झी छॾियो ऐं जेको सॼो पंधु आहे तव्हां सां गॾु प्रभु कयो आहे ऐं तव्हांखे सची ॻाल्हि जेकी तव्हां वटि आहे उनजो तव्हांखे आनंद वठणो आहे ऐं तव्हांखे उहो चवणो आहे। ऐं हर ॻाल्हि में हर माण्हू हिकु विश्वास जो नापो ॾिनो वियो आहे ऐं तव्हां उन ते ईअं न चओ अगरि विश्वास हुजे हा, अगरि विश्वास न हुजे हा त तव्हां हिते न अचो हा, छाकाणि त तव्हां वटि विश्वास आहे इन करे तव्हां आया आहियो। तव्हांखे विश्वास हुजे जॾहिं तव्हां गाॾी ॿाहिरि पार्क करे अचो हा, तॾहिं तव्हांजे हथ में चाबी हुजे हा, तॾहिं बि तव्हां हुते ई हूंदा आहियो। तव्हां वटि विश्वास आहे हर शइ में, उथण में, विहण में तव्हांखे विश्वास आहे। ऐं हुन जो हैरान करण जी ॻाल्हि इहा आहे त तव्हां उन मुश्किल वक़्त में प्रभु ते विश्वास न कंदा आहियो। छो असां ईअं था कयूं? छाकाणि त इहा सही ॻाल्हि आहे। उमेद कंदी आहियां त हिन कुर्सी ते वियां, विश्वास आहे ऐं संभाले वठंदो। ऐं पोइ मां हिनखे चयो अगरि मां पंहिंजो सामान हिते रखंदमि त उहो सामान मुंहिंजो संभाले न सघंदो। हाणे ॾिसो, मां पहिरीं हिन कुर्सी खे जाचियो न, मां अची करे सिधो वेही रहियसि जीअं वेहंदी आहियां। कुर्सी पई हुई ऐं मां वेही रहियसि इन ते। इन में मां अॼु राति जो आयमि ऐं ॾिठो कि मुंहिंजो सामान हिते पियो आहे ऐं इन मंच ते रखी छॾियो, इहो खणंदो की न। असां हर वक़्तु विश्वास ते हलंदा आहियूं। सुठो थींदो आहे तव्हां अगरि ट्रैफ़िक में पंहिंजी गाॾी वञो था त विश्वास था वठी वञो ऐं तव्हांखे ख़बर पवंदी त कहिड़ो पुटु आहे। असांखे विश्वास हूंदो आहे, मतिलबु असां वटि घटि विश्वास हूंदो आहे या असां कुझु कम में बिज़ी थी वेंदा आहियूं ऐं अभ्यास न करे सघंदा आहियूं, सम्झी न सघंदा आहियूं त असां कहिड़ी यादि में घुरिजे ऐं असां छा चवंदो आहे। पौलुस माण्हुनि खे चयो आहे त माण्हुनि खे उन ॻाल्हि जी हर ॻाल्हि ते विश्वास रखणु घुरिजे, छाकाणि त उन ते विश्वास वापसि ईंदो आहे पर तव्हां करे सघंदा न आहियो। हुन में जोश भरिजी वेंदो आहे। त अगरि मां मंच ते अची करे वेठल माण्हुनि खां पुछां त तव्हां मां केतिरा उलझियल आहिनि त 1000 या कुझु हथ मथे थी वेंदा 100 में। ऐं मां तव्हांखे एतिरो चवंदसि त तव्हां उलझिया आहियो त तव्हां विश्वास ज़रिए नथा वञो। घटि में घटि हुन में विषय में ॻाल्हायो, उन उलझन खे हटाए छॾियो। जंहिं वक़्तु तव्हां चवंदव त तव्हांखे विश्वास आहे, तव्हांजी उलझन घटि थी वेंदी, छाकाणि त प्रभु तव्हां ते विश्वास करे थो। ऐं जंहिं वक़्तु तव्हां सोचणु शुरू करे छॾींदव त तव्हांजी परेशानियूं अगरि मां पुछां तव्हां मां केतिरा चिंतित आहिनि, तमामु माण्हुनि जो हथु मथे थी वेंदो आहे। पर असां चिंतित आहियूं त हर ॻाल्हि पकी आहे त असां विश्वास में न आहियूं। इन जो मतिलबु इहो ई आहे असांखे प्रभु ते विश्वास न आहे। इन जे करे असांजी इहे ॻाल्हियूं थी सघंदियूं आहिनि ऐं असां चवंदा आहियूं ईअं छो थी रहियो आहे ऐं असांखे हमेशह ईअं छो मिलियो आहे। हर माण्हुनि में कुझु न कुझु ॻाल्हि हूंदी आहे पर उहो उन ॻाल्हि खे सुञाणे न सघंदो आहे। उन विश्वास में शक्तिशाली शक्ति हूंदी आहे। जॾहिं असांखे बदिलाव थींदो आहे तॾहिं असांखे अंदरि उहो प्रवेश करे सघंदो आहे। जॾहिं सभिनीनि खां असां मुख्य ॻाल्हि ते ईंदा आहियूं त असांखे ख़बर पवंदी
उहो प्रभु असां सां गॾु आहे ऐं उहो असांजे सवालनि जो जवाबु ॾिए थो। असांखे इन जे ॻाल्हि ते ध्यानु न ॾियणो आहे। असांखे शयुनि जे अंदरि कुझु न घुसणो आहे ऐं बदिलण जी कोशिशि करणी आहे त असां पंहिंजे पाण खे बदिलियूं, पंहिंजो मन बदिलियूं। जेतिरो असां बदिली करण जी कोशिशि कंदासीं ओतिरो असां निराश थी वेंदा आहियूं ऐं पोइ परमात्मा खे असां चवंदा आहियूं त असां ईअं चई था सघूं, घणा साल थी विया मां पंहिंजे पाण खे बदिलण जी कोशिशि कई, मां पंहिंजे जीवन में कई साल ॾिना ऐं जेकी मां नाकाम थींदी हुअमि, बिल्कुलु नाकाम थींदी हुअमि, जॾहिं मूंखे ख़बर पई त प्रभु माण्हुनि खे बदिले सघंदो आहे ऐं उहो चई सघंदो आहे जंहिंजी ज़रूरत आहे। आमेन। असां उन हालत में कीअं पहुचंदा आहियूं असांखे ख़बर न हूंदी आहे, पर असांजो विश्वास डगमगाइजी वेंदो आहे ऐं जंहिं महिल प्रभु जो आराम प्रवेश करणु ॾींदो आहे त असांखे तमामु विचित्र ख़्याल ईंदा आहिनि जेका असां ॾिसी न सघंदा आहियूं, ॿुधी न सघंदा आहियूं, असां यकीन न कंदा आहियूं। जंहिं महिल असांखे सेखारियो वेंदो आहे, असां कोशिशि कंदा आहियूं त बि असांखे इहा जाम जलन थींदी आहे, पोइ असां बेवकूफ़ी वारी ॻाल्हियूं कंदा आहियूं। ऐं मां मञा थी असांखे वचननि जे अभ्यास जो अलावा ॿियो कुझु रस्तो न हूंदो आहे। असांखे कोशिशि करणी आहे त प्रभु असांजे लाइ छा थो चए, मां संपूर्ण कयां थी उन जे वचन खे पंहिंजे अंदर में। त चओ ठीकु आहे प्रभु, मां कुझु न आहियां। असांखे इहो चवणो आहे त असां कुझु बि न आहियूं हुन जे साम्हूं। मां संपूर्ण कयां थो। मां आख़िर में चयो मां कुझु न आहियां। प्रभु तव्हांखे ख़बर आहे त तव्हां छा चाहियो था। मूंखे सॼायो आहे छाकाणि त तव्हांजी शुरूआति जेकी आहे उहो मां कंदसि। तव्हां मुंहिंजे में क़ाबिलियत आणी आहे त मां उनखे आणींदसि। तव्हां मुंहिंजी कमज़ोरियुनि खे ॼातो आहे ऐं मां अॼु फ़ैसिलो कयां थी त मां इन ॾींहुं 25 दफ़ा तव्हांजे लाइ माफ़ी वठंदसि। प्रभु खे चवंदसि त तव्हां पंहिंजे पाण में मुंहिंजे लाइ जेको बि आयो मां उहो ज़रूरु कंदसि। जेको तव्हां चयो था मां उहो ज़रूरु कंदसि, उहो न कंदसि जेको न खपे। इन जो इहो मतिलबु न आहे त तव्हांजो आत्मविश्वास न आहे ऐं हिमत न आहे। तव्हां बि जाम आत्मविश्वास आहे, तव्हां ॿुधंदा आहियो। फ़क़ति तव्हांखे इहो करिणो आहे त तव्हांखे पंहिंजे पाण खे बदिलणो आहे ऐं इहो फ़ैसिलो करिणो आहे त प्रभु जो अभ्यास कंदव ऐं उन जी ॻाल्हि ते हलंदव। मां आख़िरकार फ़ैसिलो कयो त फ़ैसिलो तमामु मुख्य हूंदो आहे। मुंहिंजे वीचार सां असांखे उहो सभिनीनि ॻाल्हियुनि ते फ़ैसिलो करिणो आहे। तमामु कुझु ॻाल्हियूं ख़ाली हिकु फ़ैसिलो न कयो, उन फ़ैसिले ते अमल कयो। तव्हांखे प्रभु ते विश्वास करिणो आहे ऐं उहो चए थो जेको फ़ैसिलो वठो उहो तव्हांखे वठणो आहे ऐं तव्हां उहो सभु करे सघंदा आहियो जेको उहो चाहे थो। उहो न कयो जेको उहो नथो चाहे। तव्हां निर्भर थी करे उहो सभु कमु कयो ऐं तव्हां उहो करे सघंदव। करण लाइ उहो चए थो ऐं उहो करे सघंदो। ॾिसो, जॾहिं मां इन कुर्सी ते वेहंदी आहियां त मां उन जे आसिरे थी वेंदी आहियां। प्रभु जी महिमा थिए। हो अद्भुत आहिनि। उफ़, ॾिसो, हिन हालत में मां प्रचार बि कंदसि। मुंहिंजो मतिलबु आहे, हे हिकु दयनीय मिसाल जेको मां तव्हांखे ॿुधायां थी, असां प्रभु ते झुकण जो छा मतिलबु थींदो आहे। यादि रखो, उन जे और झुकण जो मतिलबु तव्हां ते दबाव ईंदो ऐं तव्हां सम्झंदव छा आहियो। ऐं असां परमेश्वर ते झुकणु सिखंदा आहियूं पर न करे सघंदा आहियूं उन जे साम्हूं। अचो हलूं था मरकज़ 11:22 जे। त हाणे तव्हां तयारु आहियो विश्वास जे सफ़र लाइ। केतिरा मुंहिंजी ॻाल्हि सम्झंदा आहिनि? असां ॻाल्हि करे सघंदा आहियूं। जी हा, मां विश्वासी रूप इंसान आहियां ऐं हा, मां रोज़ु गिरजे वेंदो आहियां। मां किताबु पढ़ंदो आहियां। हा, पोइ मां चिंता बि कंदो आहियां। उलझन बि थींदी आहे, जलन बि थींदी आहे छाकाणि त तव्हां में मुमकिन आहे त तव्हां इहे सभु कयो। उहो प्रभु हिन जे बारे में मूंसां ॿुधायो। मुंहिंजे ख़्याल सां इन वक़्तु डिसेंबर जो महीनो आहे। असांखे ॾियण जी आदत पइजी वई आहे। केतिरा ॾियण ईंदा आहिनि त असांखे ॾियण जी आदत सुठी हूंदी आहे, पर मुंहिंजे दिलि में छा चयो आहे त असां ॾियणु हिकु सुठी आदत आहे। ॾियण जी आदत खे पइजी वेंदी आहे त असां उन खां ॾेई सघूं ऐं वठी सघूं। तूं बसि इहो कर। बेशक जॾहिं असां ॾींदा आहियूं त असांखे आशीष मिलंदी आहे, पर पहिरीं खां वधीक असां प्राप्त करे सघंदा आहियूं अगरि असां पंहिंजे विश्वास खे मुक्त करे सघूं। प्रभु खे चऊं तव्हांजे वचन ते ॿुधी करे हलूं था ऐं मञूं था। ऐं मां तव्हांखे चवां थो, तव्हां 1 मिंट ॾिसंदव त विश्वास व्यक्त करण लाइ
के तरीक़े जी ज़रूरत न हूंदी आहे, तव्हांखे उनखे प्राप्त करणो पवंदो आहे। केतिरा आसान तरीक़ा हूंदा आहिनि जॾहिं असां सम्झी वठूं कि जीवन बदिली कंदव। विश्वास कयो, प्रभु तव्हां लाइ कंदो ज़रूरु। तव्हां पंहिंजो विश्वास व्यक्त कंदा आहियो, केतिरा दफ़ा सम्झंदा आहियो त असां इहो कयो, हो इहो करे छॾियो। तव्हां मां केतिरा आहिनि जेके मञींदा आहिनि त विश्वास ज़रूरी आहे। उनखे वठणु कोई फ़ाइदो न थींदो आहे। तव्हां वटि बैंक में पैसा हूंदा त बि तव्हां बुखिया हूंदा आहियो। तव्हां वटि फ्रिज में रोटी खां पोइ बि तव्हां बुख न मिटंदी। तव्हां वटि स्वेटर हुजण खां पोइ बि तव्हांखे थधि लॻंदी। हिन करे काई शइ हुजण जी गारंटी न आहे कि तव्हां उनजो इस्तेमालु करे सघो। तमामु ॻाल्हि ते यादि रखो, अगरि तव्हां वटि उहे शयूं आहिनि, तव्हां उनजो इस्तेमालु नथा कयो त अफ़सोस, तव्हां मसीहा न आहियो ऐं तव्हांखे नथो ॿुधणु खपे त तव्हां कहिड़ी ॻाल्हि करे रहिया आहियो ऐं तव्हां ॿुधी करे बि विरासत में छा आहियो इहो सम्झी नथा सघो। तव्हांखे प्रभु सां गॾु धर्मी थियण जी कोशिशि न करणु खपे। तव्हां धर्मी आहियो मसीह जे द्वारा जेको तव्हांखे मिलियो आहे। अगरि तव्हां ते विश्वास आहे त तव्हां उन हालतुनि में बि पार पइजी वेंदा। तव्हांखे विश्वास जे ज़रिए उहो सभु कुझु मिलंदो, उहो जेको खपे। छाकाणि त नामुमकिन न आहे, तव्हां करे था सघो, तव्हां इहो करे था सघो। इन करे तव्हांजे जीवन में प्रभु जी इहे सेखारणु ज़रूरी आहे त तव्हां केरु आहियो माण्हुनि में ऐं तव्हां प्यारु कंदा आहियो कंहिंसां। प्रभु तव्हां सां प्यार थो करे। मर्सी हिकु ॿियो सुठो मिसाल आहे जेको मां तव्हांजे साम्हूं ॿुधाए रही आहियां ऐं तव्हांखे ॿुधायां थी उहो कीअं नियम पालन कंदी हुई ऐं अगरि कुझु ग़लति थी वियो त उहो हमेशह सज़ा ॾींदी हुई। असां पंहिंजे पाण खे सज़ा ॾींदा आहियूं अगरि असां ग़लती कंदा आहियूं ऐं असां वटि पाण खे सज़ा ॾियण जो तरीक़ो आहे, पर असां ईअं चवंदा आहियूं त असांखे इहो छो मिलियो। छाकाणि त असां पंहिंजे योग में न सम्झंदा आहियूं कोमल दिलि वारा। असां पाण खे उन योग्य न सम्झंदा आहियूं जंहिं महिल असांखे ख़बर पवंदी आहे। छाकाणि त असांखे महसूसु थींदो आहे त प्रभु आहे। हिन करे जाम ज़रूरी आहे त असां ॼाणूं त असां छा आहियूं। ऐं मां तव्हांखे विश्वास जे बारे में ॿुधाईंदमि, मथे स्तर सेखारींदमि त जेकी ॻाल्हि आहे तव्हांखे सिखणियूं आहिनि। छाकाणि त पौलुस चयो आहे हाणे असांखे इहो ॼणणो आहे ऐं जेको मसीहो असांजे लाइ ज़िंदा रहिया ऐं हाणे जेके जीअनि था विश्वास में, त इन करे हो विश्वास हूंदो आहे जंहिंजे करे असां राज्य हलायूं। असांजे बचाव लाइ विश्वास हूंदो आहे। पंहिंजे पापनि खे मुफ़्त करण लाइ शुरूआत विश्वास हूंदी आहे। उहो त बसि शुरूआत आहे, पर असांखे जाम सुठो लॻंदो आहे, उपलब्ध थींदो आहे जॾहिं असां विश्वास ते हलंदा आहियूं ऐं सिखी वेंदा आहियूं त असांजो विश्वास कहिड़ो कमु करे सघंदो आहे ऐं असांखे स्वर्ग पहुचाए सघंदो ऐं असां महल में ख़ुशीअ तरह रही सघंदासीं ऐं फ़रिश्ते द्वारा असां इहो करे सघंदासीं ऐं ख़ुशि थींदमि। मुंहिंजो जीवन नरसीअ कष्ट दुखनि में वियो आहे, पर असांजो विश्वास अगरि जागी वियो, प्रभु तव्हां महिर कयो असां हिन खे ॾिसी सघूं। भेण, मां सच चवंदी आहियां, मां थकिजी पई आहियां। मूं ते हमिलो थियो आहे ऐं मां तव्हांखे कीअं ॿुधायां मुंहिंजो कहिड़ो हाल आहे। मां जाम थकिजी पई आहियां ऐं जाम वज़न आहे। तॾहिं ज़रूरी आहे त तव्हां सां गॾु कोई वेही करे हुनजो वचन ॿुधे ऐं तव्हांखे कुझु सेखारे। छाकाणि त तव्हां हमेशह पाप ते बोझ दॿायल हूंदा आहियो ऐं महसूसु कंदा आहियो त तव्हां केरु आहियो। बाइबल जे अनुसार इहो न कयो ऐं असां विजय पाए छॾी आहे असां पंहिंजे पाण में मसीह में, जेकी ॻाल्हि आहे। ऐं असां उहो ॻाल्हियूं सम्झी न सघंदा आहियूं जेको असां में आहे ऐं असां मथे आहियूं, हेठि न। असां पुछियो ऐं असां मसीह में छा करे छॾियो आहे उन ते। मूंखे इहो गानो जाम प्यारो लॻंदो आहे जेको तूं लिखियो आहे। हुननि में हुननि चयो आहे, जेको लिखियो आहे हुननि में हुननि चयो असां पंहिंजे विश्वास खे त्यागे नथा सघूं, असां विश्वास खे त्यागे नथा सघूं। ऐं उन्हनि सभिनीनि मुख्य ॻाल्हि इहा आहे त तव्हां ज़रिए पंहिंजो विश्वास जेको सभु कुझु हूंदो आहे बदिली करे। जाम दफ़ा तव्हां विश्वास करे रखंदा आहियो ऐं हिमत न हूंदी आहे। प्रभु वफ़ादार आहे ऐं जेको बि हुन सां गॾु हलंदो आहे उन वक़्तु उनखे जीअणो पवंदो आहे। उहो वफ़ादार आहे। तव्हांखे शायदि इन तरीक़े सां न पसंदि आहे, पर तव्हांखे हलणो पवंदो। प्रभु असांखे पार कंदो, असां में उहो शयुनि लाइ शक्तियूं ॾींदो ऐं उहो चवंदो कि तव्हां अॻियां वधो ऐं तव्हांखे निडर ठही करे अॻियां वधणो आहे।
हालेलुया। मरकज़ 11:22 में यीशु हुनखे जवाबु ॾिनो त प्रभु ते विश्वास रख अखंड। असां हिते बीह करे सॼी राति प्रचार करे सघंदा आहियूं, छाकाणि त तव्हांखे विश्वास जी ज़रूरत न आहे। कॾहिं कॾहिं तव्हां जॾहिं इहा तकलीफ़ में ईंदा आहियो तॾहिं प्रभु ते विश्वास करणो पवंदो आहे। ऐं रोमियो 1:17 में सुठो वचन आहे, बाइबल जे अनुसार इन में लिखियलु आहे, असांखे उन वचन सां हलणो पवंदो आहे जेको धर्म जे बारे में सेखारींदो आहे। असांखे सिखणो आहे सही राह जे संबंध जे बारे में विश्वास में। मूंखे इहो वणंदो आहे। विश्वास या त थोरो हूंदो आहे या त वधीक, ऐं तव्हांजो विश्वास तॾहिं वधंदो आहे जॾहिं तव्हांखे उहो कमु हासिलु थींदो आहे ऐं तव्हां घणेई दफ़ा तकलीफ़ुनि में हूंदा आहियो त तव्हांजो विश्वास घटिजी वेंदो आहे ऐं तव्हां चवंदा आहियो परमात्मा केतिरो महान आहे, केतिरो कीअं आहे। हालेलुया। मां तव्हांखे सच ॿुधाए सघंदी आहियां त तव्हां में कहिड़ी ॻाल्हियूं आहिनि, पर तव्हां तमामु सफलता पाए सघंदा आहियो। कोशिशि करे ॾिसो, छाकाणि त तव्हां ईअं सोचींदो निर्भर आहियो त तव्हां कुझु न करे सघंदव। यीशु चयो आहे तव्हां में सभु कुझु आहे, तव्हांखे उनखे ॾिसणो आहे। आमीन। मां इन जो जाम दफ़ा सामनो कयो, हज़ारे दफ़ा इन जो। मां कॾहिं मंच ते न चाहां हे मञी करे त सभु कुझु हूअ ठीकु कंदो जॾहिं हमेशह थियो आहे परमात्मा लाइ। मां प्रभु खे हमेशह चवंदी आहियां, हिकु मौक़ो आहे जेको मां तव्हांखे ॾियणु चाहियां थी। मूंखे ख़बर आहे त उन जे बिना तव्हां इहो न करे सघंदव ऐं मां तव्हांजो धन्यवाद थी कयां। ऐं तव्हां कमु कंदव, ज़रूरी न आहे उन जे बिना जेको बि कमु आहे। मां तव्हांखे हिकु मुख्य ॻाल्हि ॿुधायां थी, तव्हांजे अंदरि जेकी ॻाल्हि आहे उहो जेको शौचालय आहे उहो तव्हांखे ख़राबु कंदो आहे, पर तव्हांखे उनखे साफ़ु करणो आहे। उन जी क़ाबिलियत रखो था छाकाणि त प्रभु आहे ऐं उन जो आनंद वठो। प्रभु ते अखंड विश्वास रखो। मां तव्हां सां सच चवां थी, जेको बि तव्हां इन पहाड़ सां चओ, इहो पहाड़ जेको तव्हांजो ॿुधे थो, सोचे थो, तव्हांखे ॾिसे थो, हिन जी शिकायत करे उन पहाड़ जे बारे में तव्हां ॻाल्हाइणु बंदि करे छॾियो। बल्कि ॾको न, उन जी जेकी मज़बूती आहे उनखे हटाए छॾियो ऐं पंहिंजे मन में उहो शक न रखो ऐं ॾको न। कुझु कम जेका आहिनि उनखे हटाए छॾियो, विश्वास कयो त उहो हटिजी वेंदो। तव्हांजे लाइ इहो हटिजी वेंदो, तव्हांखे उहो प्राप्त थींदो जेको विश्वास कयो। ऐं प्रभु चए थो त तव्हांखे प्राप्त करणो आहे उहो विश्वास। ईअं न आहे त तव्हांखे प्राप्त करण खां पोइ मिले तव्हांखे उहो सभु करणो आहे। हिन वक़्तु तव्हां मां हिक खे बि विश्वास रखणो आहे सीट लाइ। तव्हांखे विश्वास रखणो आहे तव्हां हिते आयो मन आयो। जॾहिं हिकु दफ़ो असांखे कुझु मिली वेंदो आहे त असांखे अॻियां विश्वास न करणो पवंदो आहे ऐं असां सोचींदा आहियूं की असांखे वरी न करणो पवंदो ऐं विश्वास पूरे तरीक़े सां कंदासीं, प्रार्थना कंदासीं ऐं उनखे पंहिंजे अंदरि हिकु विश्वास पोखे छॾींदासीं ऐं चवंदासीं की प्रभु असां सां। आमीन। तव्हांखे कीअं लॻंदो अगरि कोई ॿार अची करे चए मम्मी मूंखे नवां बूट खपनि ऐं तॾहिं तव्हां चओ ठीकु आहे तोखे हाणे बि गॾु वठी हलां थी। तव्हां हुनखे वक़्तु न ॿुधाईंदव, तव्हां ते विश्वास करे उहो चवंदो तव्हां सही आहियो, तव्हां मूंखे ॿुधायो। तव्हां उनखे बूट वठी ॾियण लाइ वठी वेंदव। ॿुधो, अगरि तव्हांखे कीअं लॻंदो 2 हफ़्तनि ताईं उहो चए मूंखे जूता न मिलिया, मां शायदि ज़िंदगी भर ईअं घुमंदमि। मूंखे ख़बर आहे तव्हां ईअं ई सोचींदव मूंखे जूता न मिलंदा। असां पंहिंजे ॿारनि जे मामले में ॻाल्हि सम्झी वेंदा आहियूं, पर प्रभु जे ॻाल्हि में असां संबंध न सम्झी सघंदा आहियूं। त उन्हनि खे पाण ॿुधायो तव्हांखे छा खपे। सुठी ॻाल्हि आहे, उहो तव्हांजे लाइ सभु कुझु करे सघंदा आहिनि। उहो चवनि था त तव्हां चओ ऐं तव्हांजा शब्द चवनि था तव्हां इहो चओ ऐं तव्हांखे इहो करणो आहे, तव्हां उहो कयो ऐं तव्हांखे कुझु मिले ऐं मां चवां मूंखे ॾेई छॾियो ऐं मूंखे ख़बर आहे तव्हां उनखे न ॾींदव छाकाणि त तव्हां ख़रीदारी पाण कई आहे 2 हफ़्तनि लाइ। पर हर दफ़े ॿार हितां हुतां घुमंदो ऐं चवंदो मां तव्हां मूंखे वठी ॾींदव, ख़बर आहे तव्हां सभिनीनि खां सुठी मां आहियो, तॾहिं तव्हांखे वक़्तु मिलंदो तव्हां वठी ॾींदव।
छा तव्हां शर्त लॻाईंदो तव्हां हिकु हफ़्तो पहिरीं वेठव? मां सच थी चवां तव्हांखे सम्झी नथा सघो है न? तव्हां कुझु सम्झव? हुन खां पोइ असांखे प्रार्थना ऐं चवणो हूंदो आहे ॾिसो असां तकलीफ़ में न आहियूं, उन ते कमु करिणो आहे, प्रार्थना करणी आहे, असांजी जेकी मजबूरियूं आहिनि उनखे हटाइणो आहे ऐं बुरी तरह सां जेकी हालतूं आहिनि उहो प्रार्थना करे छॾे अॻियां वधंदासीं। कंहिंजे बारे में कुझु ग़लति न चवणो आहे, उनखे माफ़ु करे छॾिणो आहे। जंहिंमहिल असां इहो सम्झी वेंदासीं त असां प्रार्थना करणु चवणु ऐं करणु शुरू करे छॾींदासीं। जेकी आज्ञा ॾिनी वई आहे असांखे शरीर में प्रभुअ द्वारा असां उहो सभु कंदासीं। पर अगरि मां प्रार्थना कंहिं शइ लाइ थी कयां ऐं इक़रार थी कयां त कुझु न थियो, मूंखे लॻे थो प्रभु ॾिसे नथो, मुंहिंजी ॻाल्हि ॿुधे नथो, मां ईअं छो थी कयां? त उहो सुलह करे छॾियो। बाइबल में इहो ई लिखियलु आहे त असांखे इहो सुलह करणियूं आहिनि ऐं असांखे गिफ्ट न वठणियूं आहिनि। अगरि असां वठूं था त असांखे हुनखे मोटाइणो आहे, असांखे नाराज़ न करिणो आहे। हे ज़रूरी न आहे त तव्हां हुन सां नाराज़ आहियो। परमात्मा जे लाइ शांती तमामु जाम मुख्य आहे। हे चवनि था पहिरीं शांती क़ाइमु रखो। उते आशीष मिलंदी आहे जिते शांती ऐं एकता हूंदी आहे, हुते अभिषेक हूंदो आहे, हुते परमात्मा जी शक्ति हूंदी आहे, प्रभुअ जी शक्ति हूंदी आहे। इन करे असांखे शांती क़ाइमु करणी पवंदी आहे, छाकाणि त जेकी शांती आहे प्रभु जा पुट आहिनि उहो। असांखे इहा ॻाल्हि ॾिसणी आहे, असांखे आज्ञा पालन करणी आहे, उहो जेको लिखियलु आहे। हिन करे हिन हफ़्ते असां गॾिया आहियूं। जेको वचन में लिखियलु आहे, मूंखे चाहे कीअं बि महसूसु थिए, चाहे कीअं बि लॻे, मां इहो करण वारो आहियां। तव्हांजो वचन मुंहिंजे लाइ जाम महान आहे। मां इहो सोचियो, मां इहो महसूसु कंदमि, जेको थियो मां ॾिसंदमि, मां इहा शइ कंदमि, छाकाणि त मूंखे विश्वासु आहे तव्हां प्रार्थना करे पूरी इहो कंदा। इब्राहिम 11 जे तरफ़ हलूं था। केतिरा पहिरीं खां ॼाणींदा आहिनि त असांखे हुनजी ज़रूरत आहे, हुन सां हुनखे मदद मिलंदी। तव्हां सभिनीनि हथ मथे न कयो, शायदि तव्हां थकिजी पिया आहियो। केतिरनि खे महसूसु थो थिए हुननि खे हिन जी ज़रूरत आहे। ठीकु आहे, ॾिसो तव्हां जेतिरो सुठी मोट ॾींदव मसीह में हिकु अजायो धर्म आहे। प्रभु हमेशह असांखे अहिड़ो कमु ॿुधाईंदो आहे जेको असां करे सघूं, ऐं जॾहिं ॿुधाईंदो आहे असांखे उहो करिणो आहे। इब्राहिम 11 में असांखे विश्वास जी ॿी माना ॾेई वई आहे। कोलोसियंस 1:4 में असांखे विश्वास जो हिकु अलॻि ॿी माना ॾेई वई आहे। हाणे विश्वास अनेत जे कयल शयुनि जो पक आहे। जेकी पक ॻाल्हि थींदियूं आहिनि, हिकु वरो ख़त आहे, उहो ॾिनो वियो आहे शयुनि ते साबित करण लाइ। आख़िर में इहो असांखे अखियुनि में प्रकट थी वेंदी आहे। उहो प्राप्त करे असांखे विश्वास ॾिसणु ईंदो आहे। जंहिं महिल असां आत्मिक रूप ते ॾिसंदा आहियूं त असांखे ख़बर पवंदो आहे त असां केरु आहियूं ऐं ॼाणींदा आहियूं। मुंहिंजो मञणु आहे कि तव्हांखे इहो सम्झणु खपे त तव्हां प्राप्त कयो आहे, तव्हांजे अंदरि हिकु शइ आहे, उहा ख़ुशि थींदी आहे, ऐं अगरि न थींदी आहे त ॾिसो मां तव्हांखे सच थी ॿुधायां, अगरि मां तव्हांखे चवंदसि त मां इहो कयो, तव्हां चवंदा अरे इहो छा थी वियो, ऐं मां तव्हांखे चवंदमि मूंखे इहो कुझु न आहे, मां तव्हांखे ॾेखारे नथी सघां। तव्हां इहो चवंदव कि ईअं छो आहे, तव्हां मूंखे ॾेखारियो पहिरें, मां त मञींदसि तव्हां वटि काई गाॾी आहे, ऐं मां चवंदसि हिकु मिंट बीहो, मूं वटि हिन जा पना आहिनि। हे तव्हां ॿुधी करे चवंदव हा तव्हां वटि गाॾी आहे, ऐं मां चवां अगरि ख़बर अथव मूं वटि नओं घरु आहे, मां चवां, तव्हां चवंदव मूंखे विश्वास न आहे। मां सच थी चवां तव्हां वटि घरु आहे, मूंखे ॿुधायो तव्हां वटि छा आहे, मां तव्हांखे घरु ॾेखारे थी सघां। तव्हां चवंदव ॾेखारियो पंहिंजो घरु, मां चवंदमि हा अचो ॾिसो, मूं वटि हिन घर जा पना आहिनि, मूं वटि घरु आहे, नओं घरु आहे, मां तव्हांखे ॾेखारे थी सघां। त इहो जेकी ॻाल्हि आहिनि, इहा तव्हांखे विश्वास ॾेखारण लाइ आहे। विश्वास मालिक जो हिकु ख़त आहे, पको थियण जी क्रिया आहे, इन जो सबूत आहे। तव्हां वटि प्रभुअ जो अनुसार उहो जेको थी सघंदो आहे
तव्हां उनखे अनुभव करे सघंदा आहियो पंहिंजे पाण में ऐं उहो तव्हां प्राप्त करे सघंदा आहियो। इब्राहिम 11:6 जे परमात्मा जे वचन अनुसार विश्वास बिना उनखे कुझु न मिलंदो। ऐं जंहिंखे ख़बर पइजी वई त उहो आहे हिते, तव्हांखे विश्वास करिणो आहे ऐं खोजणो आहे पंहिंजे पाण में ऐं जेका संबंध। मूंखे विश्वास आहे त प्रभु तव्हां ते विश्वास कंदो आहे, तव्हां ते उन ते करिणो आहे। तव्हांखे शायदि ख़बर कान्हे तव्हां जॉयस मेयर मिनिस्ट्री लाइ केतिरा महत्वपूर्ण आहियो। असां तव्हांजी क़दुरु कयूं था ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं भागीदारनि खे धन्यवाद करियूं था जंहिंजे करे दुनिया भर में सेवा करणु मुमकिन थियो आहे। असां मिली करे बुखियनि खे खाराईंदा आहियूं, ग़रीबनि खे कपिड़ा ॾींदा आहियूं ऐं देश खे हिकु शुभ संदेश ॾेई रहिया आहियूं। महिरबानी करे अॼु ई jmmindia.org ते असां खां संपर्क कयो। प्रार्थना जे लाइ, विनती करण जे लाइ, असांजे संसाधनों जे बारे में ऐं वैदिक ख़बर वास्ते, जॉयस जी सभाउनि जो वक़्तु ॾिसण वास्ते, असांजा भागीदार ठहण वास्ते, जीअं असीं सॼी दुनिया में मसीहा जो प्रेम विरायूं। हाणे ॾिठल प्रोग्राम जा प्रायोजक हुया जॉयस मायर मिनिस्ट्रीज़ जा दोस्त ऐं भागीदार।